रात में जब शिवम सुतल रहल तो ओकर उम्र 12 साल के रहल, लेकिन जैसे ही भोरे उठलस तो ओकर उम्र 45 साल के हो गई और अपन नाम अजय बोले लागल। तोहर नाम का बा? कहाँ गाँव है तोहर? अरे गीता, हम हई अजय। अजय हई हम। 12 साल के लड़का और हमार पति, ये कैसे संभव बा? तोहरा कुछ समझ में आवता? दिमाग खराब बा का तोहर? ये सब का बोला ताड़ा तू? पहले तो महिला के लागल कि शिवम मजाक कर रहा था, मगर 12 साल के छोट शिवम एकदम सीरियस रहे। फटाक फटाक अपन बाबूजी के पहचान गइलस। क्या हुआ बचवा? बाबूजी, हम अजय। अजय, अच्छू तू आ गई ना? हम कहत रही कि हमारा अच्छू एक दिन जरूर अइहन। का शिवम कोई खेल खेल रहल बा? का शिवम झूठ बोल रहल बा? का शिवम के बात पे गांव वालों के भरोसा होई? अजय, तू? हाँ बाबूजी, हम ही अजय हई। बाकी ई हमार पुनर्जन्म है। पुनर्जन्म? पुनर्जन्म? सॉरी, हम आपके मजा किरकिरा नइखे करत चाहत रहनी। बस ही बतावल चाहत तानी कि स्टेज पे खाली पुनर्जन्म ही ना, बल्कि इतना सारा भोजपुरी एंटरटेनमेंट के खजाना बा। और तो और आप तंबोला खेल के रोज ढेरों इनाम जीत सकेनी। समझ गईला ना? तब आगे के कहानी शुरू करल जाओ। 1 मिनट रुकी बाबा। आजकल एगो गैंग चल रहल बा जौन लइकन के सिखा पढ़ा के भेज रहल बाने और फिर पूरा घर साफ कई के रफू चक्कर हो जाने। रुका, हम अब्बे पुलिस के फोन करत बानी। सुने ना? हाँ, हमार चुटकी सुने ना? 12 साल के लड़का के 45 साल के पत्नी और 2 बच्चा। ए लइका रुक! अरे कहाँ जात बाड़े? निकल, चल निकल। एक मिनट। ये हमार बच्चा शिवम, हम दिनेश और ये हमार पत्नी। कहानी ना बाबा, आ गई पूरा गिरोह। हमनी कोनो गिरोह वाला ना है। भगवान के दियल सब कुछ हमरे पास। बाकी हमरा बेटा के बार बार सपना आवत रहे और सपना में वो हमेशा कहे कि हम अजय हैं। हमार घर परिवार है, ये बतावे सब कुछ, लेकिन हमनी एकरा बात पे भरोसा ना करी। एक गांव के बारे में, घर के बारे में बतावत रहे, लेकिन अपने गांव का नाम याद ना होत रहे। आचार्य जी जब बताउने कि सही कह रहल बा, एकरी पुनर्जन्म बा। एकर नाम अजय है और अपना पिछला जन्म का कोनो अधूरा काम पूरा करे खातिर ए बेर जन्म ले लेबा। शिवम बेटा, हम तोहर बेटा नहीं की, हम पुनर्जन्म ले ले बानी। हमके सब याद बा। हमार पिछला जन्म के मेहरारू, अब बच्चा और हमार परिवार, हमके इकरा लगे जाए के बा। ना शिवम बेटा, देखा हम तोरा के अपना कोख से जन्म देले बानी। अब तू हमनी सबके छोड़ के ऐसे ना जा सकेला। ना बबुआ, हम तोरा के ना जाए दे। हमके जाए दा, अभी बहुत काम बाकी बा। हमके वो पूरा करे के बा। का भइल? और तू यहाँ का करत बाड़ू? अभी तक तैयार काहे ना भइलू? का करी सुनैना, आज तक हम तोरा पापा के अइला के इंतजार में अपने मांग में सिंदूर सजा के रख ले रनिया। लेकिन आज शिवम के बात सुन के ये पूरा भरोसा हो गया कि अब तोहर पापा कबो वापस ना आया। लेकिन फिर हम सोच रहा बानी कि आखिर शिवम के रूप में तोहर पापा ही बड़ा ना हमरी आँखी के सामने। हमार मन बहुत दुविधा में बा सुनैना। हमार जिंदगी एगो ऐसन मोड़ पर आके खड़ा हो गइल बा जहां हम खुद फैसला नहीं ले पाओ कि आखिर हम क्या हैं, एगो सुहागन या फिर विधवा। अचार के रोटी के संगे ना रखल जाला। तो के हम बतावत थक गई नी। बाकी तू अपन आदत ना सुधर लू। तू इकुल जान बुझ के करेलू।
कि हम तनी सरी से आई और तो के बहुत मजा आवे। शिवम के उम्र तो अभी 12 साल ही बा, मगर औरत अपन पति समझे लगली। 18 साल पहले ही ओकर पति के मौत हो गई रहे। औरत के कहना बा कि शिवम में ओकर पति के अक्स दिखेला। का भाई मम्मी? अचार वाली बात तोहरी पापा और हमरी अलावा और केहू के पता ना रहे। और तू यकीन कर ले लो। वाह, अरे वो 12 साल के छोट बच्चा बा, बाकी तू तो समझदार बाड़ू। कैसे यकीन ना करे? हाँ, ओकर बोले के तरीका, ओकर चले के तरीका, ओकर बैठे के तरीका और ओकर खाए के तरीका, सब कुछ हमारा पति के जैसन बा। फिर कैसे ना मानी कि वो हमार पति ना बाड़ा? कुछ भी हो जाए, शिवम हमार बेटा बा और हम ओकरा के तोरा साथे ना जाए दे। तो सवाल का जवाब जाने खातिर आज ही डाउनलोड करी स्टेज ऐप, जिसमें देखी पुनर्जन्म और ये भोजपुरी एंटरटेनमेंट का खजाना। तो जाई एंजॉय करी।